स्याणा स्याणा। स्याणा स्याणा। छोट छिंदा। छोट छिंदा। बड्डा छोटा। बड़ा छोटा। बूढ़ा ठेरा। बूढ़ा ठेरा। अगत पड़ोसी। अगत पड़ोसी। मित्र प्यारा। मित्र प्यारा। तो डॉक्टर साहब, आण दो, राम राम जी। राम राम भाई, सबने राम राम। ये बात, गाड़ दिया लठ। तो भाई, फिलहाल हम पहुंच गए हाँ डीएवी पब्लिक स्कूल और भाई हरियाणा साहित्य एकेडमी के डायरेक्टर हैं डीडी विद्यार्थी जी। और भाई, हरियाणवी बोली का जो डंका है वो फिलहाल सारा बाजण लग गया है और उसे कड़ी में आज हमने एक तरह से देसी रेड मार दी है भाई। और डॉक्टर डीडी विद्यार्थी जी से बात करांगे। डॉक्टर साहब, राम राम जी। राम राम जी, राम राम। तो डॉक्टर साहब, आपके बारे में काफी सुना है कि भाई अपनी जो हरियाणवी संस्कृति, हरियाणवी जो माँ बोली है, उसके ऊपर आप लोग जो है काम कर रहे हो। और आपके बारे में मैंने बहुत सारी चीजें सुन रखी हैं, कई सारे क्रांतिकारी हैं जो अपने देश के, उनके ऊपर भी आपने कई सारी बुक्स भी लिखी हैं। और फिलहाल एक डंका बजा रखा है कि भाई अपनी जो बोली है हरियाणवी, इसको कोई ना कोई एक ऊंचाई पे लेके जाने के प्रयास चल रहे हैं आपके। देखो, ये बड़ा महत्वपूर्ण विषय आपने उठाया है। जी डॉक्टर साहब। हर प्रदेश की अपनी भाषा है। जी। और मातृभाषा किसको कहते हैं? जिस भाषा में बच्चा बोलना सीखता है। बिल्कुल जी। हरियाणा एक ऐसा प्रदेश है जो इस मामले में पीछे है। जी। बाकी चाहे आप पंजाब चले जाओ, बराबर में है, पंजाबी। हाँ, पंजाब में पंजाबी है, गुजरात में गुजराती है, महाराष्ट्र में मराठी है, सबकी अपनी भाषा है। जी सर। ऐसा नहीं है कि हरियाणा में कोई भाषा नाम की चीज ही नहीं है। जी। क्योंकि बोलियां तो सब जगह होती हैं। सही बात है। हिंदी की भी बोलियां हैं। हरियाणा के बारे में कई लोग ये कह के चुप हो जाते हैं जी, हर प्रदेश, हर जिले की अलग अलग बोली है। जी। तो किसको भाषा मानना चाहिए? बिल्कुल जी। तो हिंदी की 200 से ज्यादा बोलियां हैं। अच्छा जी। फिर तो उसमें भी ये विवाद खड़ा हो सकता है। बिल्कुल। और ये तो एक प्रसिद्ध बात है कि कोस कोस पर बदले पानी, चार कोस पर वाणी। वाह जी वाह, एक बात, आपने तो हरियाणवी के कई सारे डायलॉग याद है जी। नहीं, ये हरियाणा हर आदमी की नस नस में बसा हुआ है। हम जब ये कहते हैं एक हरियाणा, एक हरियाणवी, बिल्कुल जी। तो फिर हरियाणवी भाषा भी तो है ना, बोलता क्या है वो? बिल्कुल। तो हम अपनी बोलियां जो हैं उनका मानकीकरण करके एक भाषा तैयार कर सकते हैं। बिल्कुल। इस बारे में मैंने माननीय मुख्यमंत्री जी से बात की। अच्छा जी। क्योंकि उन्होंने मुझे डायरेक्टर बनाया हिंदी और हरियाणवी का। हिंदी और हरियाणवी का। हरियाणवी का। कला एवं संस्कृति। कला संस्कृति अलग है। जी। तो हम साहित्य की बात कर रहे हैं। जी जी। तो जब मैं बना डायरेक्टर, मैंने यही बात पूछी, मुख्यमंत्री जी से पूछी कि मुझे हरियाणवी का डायरेक्टर बनाया है, हरियाणवी तो है ही नहीं, भाषा ही नहीं, डायरेक्टर किस बात का हुआ मैं? बात है, बिल्कुल। तो उन्होंने कहा, भाई, तुझे ढूंढने के लिए ही बनाया है। मतलब, ओड़े लठ गाड़ दिया आपने। हाँ। ये देखो भैया, हरियाणवी का फ्लेवर, डॉक्टर साहब ने ओड़े लठ गाड़ दिया। अब भाई, हरियाणवी बोली है, उसका डायरेक्टर तो बना दिया, लेकिन उसको भाषा का दर्जा तो कोनी मिला अभी। तो मुख्यमंत्री जी ने कहा, भाई, ढूंढ सारी चीज। और मैं उसी दिन से ढूंढने लग गया। जी। मजे की बात आपको मैं ये बताऊं कि कुरुक्षेत्र यूनिवर्सिटी, जी। एमडी यूनिवर्सिटी रोहतक, हिसार यूनिवर्सिटी हरियाणवी में पीएचडी करवाती हैं। अच्छा जी। सरकार की यूनिवर्सिटियां हैं। अच्छा जी। एमफिल कर रखी सैकड़ों लोगों ने। बात से तो बहुत से लोग अवगत कोनी इस बात से। सैकड़ों लोगों ने कर रखी। अच्छा जी। और जब ये भाषा ही नहीं, फिर पीएचडी काहे पर दे रहे, डिग्री किस बात की दे रहे? हमारी एकेडमी वर्षों से हरियाणवी लिखने वाले लेखकों को पुरस्कार देती है, हरियाणवी में जो किताब लिखे उसको पुरस्कार देती है। म्हारा लिस्ट में नाम है कि नहीं किते? आप तो हरियाणवी का झंडा उठा रहे हो, आपका तो सबसे ऊपर नाम है। भाई, डॉक्टर डीडी विद्यार्थी जी, जो कि किसी परिचय के मोहताज नहीं है, और भाई, काफ़ी सारी डीएवी संस्थाओं में बहुत ही मान सम्मान के साथ इनका नाम लिया जावे है। और खास तौर पे जो फिलहाल की भी अगर मैं बात करूं, तो संस्थान का जो टाइम है वो हो लिया छुट्टी का, उसके बावजूद भी तम देख सको हो, शामी बालक जो प्रैक्टिस करने लग रहे हैं या फिर इस पार्क में जो घूम रहे हैं, हर बच्चे के ऊपर डॉक्टर साहब की पैनी नजर है। अक भाई बच्चा का निर्माण आखिर करया क्यूकर जावे। और हरियाणवी शब्द तो डॉक्टर साहब हरियाणा, हाँ। आर्याणा यानी कि आर्यों का जो स्थान है। प्राचीन काल से है। जी। अब देखो, ये राखीगढ़ी है, सिंधु घाटी की सभ्यता के अवशेष वहां पाए गए। बिल्कुल जी। तो हरियाणा में है। जी। तो हरियाणा तो महाभारत काल में भी हरियाणा आया है। हरियाणा तो प्राचीन काल से चला आ रहा है। जी जी। तो और आपको मैं बात बताऊं, एकेडमी सरकारी है, यूनिवर्सिटियां सरकारी हैं, जी। सब कुछ सरकार के माध्यम से हरियाणवी का काम हो रहा है, लेकिन इसे संवैधानिक मान्यता नहीं। जी। अब किसी ने कहा, "जी, इसकी लिपि बताओ।" मैंने कहा, संविधान में 22 भाषाओं को मान्यता है। बिल्कुल जी। छह भाषा ऐसी हैं जिनकी देवनागरी लिपि है। सातवीं की भी हो सकती है, हरियाणवी की। सही बात है, यो ठोक के तो हाँ, छह की है जब, तो सातवीं में क्या दिक्कत है आपको? बिल्कुल सही बात है जी। तो हरियाणवी की लिपि देवनागरी। जी। व्याकरण की बात है, हमने व्याकरण तैयार करवा दी। शब्दकोश तैयार है। अच्छा, इसके ऊपर आपने काम शुरू कर रखा है जी? कर रखा है, कमेटी बना रखी, 21 प्रोफेसरों की, पूरे हरियाणा के जो हरियाणवी के महारथी हैं, अच्छा जी। उन सब की। ये तो और उन्होंने रिपोर्ट तैयार की और वो रिपोर्ट बना के हमने मुख्यमंत्री जी को दे दी। अच्छा जी। मुख्यमंत्री जी, वहाँ जो हमने कार्रवाई लिखी है ना सारी, वो भी हरियाणवी में ही लिख रखी। अच्छा, वो हरियाणवी में ही लिखी गई है। हरियाणवी में लिखी। एक बात है डॉक्टर साहब, आपको तो देखो वेल एजुकेटेड हैं, वेल क्वालिफाइड हैं, बहुत ऊंचे रैंक पे आप हैं, तो इसमें हरियाणवी सीखदे आणे, बोलदे आणे, लिखदे आणे कितनी के दिक्कत आई आपने? किसी ने मुझे कहा था शुरू में, जब मैंने बात करी ना, बोला, "हरियाणवी तो अभद्र भाषा है।" अच्छा जी। तो हर शब्द के दो दो मीनिंग हैं, जो गंदे अर्थ निकालते हैं। और बहस बहस में उसने मुझे चैलेंज कर दिया, "भाई, आप एक पेज हरियाणवी में ऐसा लिख लाओ जिसमें कोई अभद्रता नहीं हो।" मैंने कहा, "आप मुख्यमंत्री जी से टाइम फिक्स कराओ।" हाँ, सही बात है। मैं एक पेज नहीं, किताब लिख के लाऊंगा। लो जी। चाहे आप कितने दिन हो, 10 दिन का उन्होंने टाइम दिया। अच्छा जी। 10 दिन बाद मैं मुख्यमंत्री जी के पास गया और मैंने कहा जी, हरियाणवी में ही चिट्ठी लिख के ले गया। अच्छा जी। और वो किताब भी, मैंने कहा जी, इन्होंने कहा था एक पेज, मैंने तो किताब लिख दी। ये कद की बात है डॉक्टर साहब? इसको हो गए 3 महीने से ज्यादा। ले भाई, 3 महीने हो लिए यार, पूरा हरियाणा में बेरा कोनी। डॉक्टर डीडी विद्यार्थी जी ने डंका बजा रखा है हरियाणवी का, और डिपार्टमेंट के डायरेक्टर हैं, तो ये सौभाग्य की बात भी है पूरे हरियाणा के लिए कि डीडी विद्यार्थी जी जैसे जो मेहनती और कर्मठ जो योद्धा हैं, उनको जो है इस डिपार्टमेंट का डायरेक्टर बनाया गया है। तो वाकई में डॉक्टर साहब, हमने ऐसा लगा कि पूरा डंका बाज जाएगा। नहीं, मुख्यमंत्री जी ने कहा कि भाई, मैंने कहा जी आप इसको देख लो और दिखवा लो। जो बात करते हैं ना डबल मीनिंग की, मैंने कहा लाड एक शब्द है हरियाणवी में। हाँ जी। उसको आप कहीं फिट कर लो, बुड्ढे के लिए भी लाड है, जवानी के लिए भी लाड है, बच्चों के लिए भी लाड है। बिल्कुल सही बात है जी। कहाँ डबल मीनिंग है, मैंने कहा। तो वो देख के सारे लोग और मुख्यमंत्री जी सहित कहने लगे, "भाई, ये तो कमाल की बात है। अगर इतनी सारी बात हरियाणवी में है, जी। फिर ये भाषा क्यों नहीं बनी?" और एक बात और है डॉक्टर साहब। मुख्यमंत्री जी ने ही कहा। अच्छा जी। मैंने कहा जी, यो यश आपके हाथ में लिखा हुआ, जो काम किसी ने नहीं करा, जी। वो काम आप कर दो। मैंने कहा, अमर हो जाओगे इतिहास में। बिल्कुल सही बात है। और अब मैंने सारी तैयार की कि हरियाणवी बोलने वालों की जो संख्या है, वो 1 करोड़ के लगभग है। जी। हरियाणवी में फिल्में बनी हुई हैं, बिल्कुल जी। 76 फिल्में हरियाणवी में बन चुकी हैं। और दादा लखमी की बात करां, जाट मेहर सिंह की बात करां, मतलब बहुत किस्से और कहानियां अपनी हरियाणवी में है जी। ये किताबों का जहाँ तक संबंध है, हाँ जी। 1000 के लगभग किताबें हमने, जी। लिस्ट बना ली है, अच्छा जी। जो अब तक लिखी जा चुकी, जी। अनुवाद हो चुके। अच्छा जी। एक बोली को भाषा बनने के लिए जिन चीजों की जरूरत है, लिपि, वो पूरा व्याकरण, पैरामीटर पूरी करती हो। शब्दकोश और अनुवाद की क्षमता और उसका लोगों में कितना प्रचलन प्रयोग कितना हो रहा है। तो फिल्में, आज कोई गाना ऐसा नहीं है जो हरियाणवी से ज्यादा लोकप्रिय हो। बिल्कुल सही बात। तो ये सारी बातें करके और उससे आगे अब अंतर्राष्ट्रीय स्तर की बात करें, पाकिस्तान में 5 लाख से ज्यादा लोग हरियाणवी बोलते हैं। लो जी, बहुत बड़ी बात। हरियाणवी। बहुत बड़ी बात है। तो भाई, डॉक्टर साहब ने बहुत ज्यादा रिसर्च इस बारे में कर रखी है कि भाई, हरियाणवी का डंका विश्व स्तर पर क्यूकर बाजेगा। और भाई, संस्थान की अगर मैं बात करूं तो डॉक्टर साहब को हरियाणवी से कितना प्यार है, उसका अंदाजा तो हम इस बात से ले सको हो अक भाई कितना मजबूत नक्शा जो है डॉक्टर साहब, गजब कर रख्या आपने तो, जमा चाला पाड़ रख्या, जमा लठ गाड़ रख्या भाई डॉक्टर साहब ने। और इब और भी लठ गड़ेगा, क्योंकि हरियाणवी का जो डंका है वो ना केवल हरियाणा में बल्कि पूरे देश में और पूरे विदेश में बाजेगा। तो ये डीडी विद्यार्थी जी का एक तरह से चमत्कार है। नहीं, कि हरियाणवी बोली नहीं, भाषा है। बिल्कुल जी। और एक बात और सक्षम है ये भाषा बनने में। डॉक्टर साहब, एक बात और है, शॉर्टकट भी है इसमें बहुत ज्यादा। मान लो किसी का कोई बात किसी ने समझ में कोनी आई, हाँ, हाँ। एक तो उसने न्यू कहना पड़े, "भई, मुझे आपकी बात समझ में नहीं आई, कृपया दोबारा बताएं।" और एक न्यू कर दे, "ऐं?" तो ऐ कर दे तो ले सै वो पूरा सेंटेंस। इससे छोटा कोई शब्द नहीं हो सकता। तो हरियाणवी में बड़े ऐसे नुक्ते हैं और बड़ी ऐसी चीजें हैं जिन पर और रिसर्च की जरूरत है। जी, जी। मुझे पूरी उम्मीद है कि अभी हम मुख्यमंत्री जी को मिलेंगे और सारे ये डॉक्यूमेंट जितने हैं, पूरी पुस्तक के रूप में प्रकाशित करके उनके सामने रखेंगे। मुख्यमंत्री जी बड़े इस मामले में पॉजिटिव हैं। जी, जी, जी। उन्होंने पूरा कहा हुआ कि भाई, आप हरियाणवी पर पूरी खोजबीन करके सब कुछ तैयार करके दो। चलो जी, वो हरियाणवी में आपकी जो किताब जो लिखने जा रहे हो आप, जो पूरी हो जाए कंप्लीट, तो म्हारे को एक बार सूचित कर दियो जी। आपको सूचित एक रेट फिर बिठा देंगे जी। हाँ, नहीं, नहीं, तो साथ लेके चलेंगे आपको। वो एक ऐसी अद्भुत किताब होगी जो पूरी तरह से रिसर्च है। उसके बाद किसी को ये कहने में कोई संकोच नहीं होगा, गर्व के साथ कहेंगे, भाई, मैं हरियाणवी हूँ और हरियाणवी मेरी भाषा है। चलो डॉक्टर साहब, एक हरियाणवी में एक डायलॉग आपके मुंह से देखते हैं, दर्शकां ने कितना प्यारा लगेगा। हाँ, स्याणा। याणा स्याणा। छोट छिंदा। छोट छिंदा। बड्डा छोटा। बड़ा छोटा। बुड्ढा ठेरा। बुड्ढा ठेरा। अगत पड़ोसी। अगत पड़ोसी। मित्र प्यारा। मित्र प्यारा। सारे मिलके इस वीडियो ने शेयर कर दो। सारे मिलके इस वीडियो ने शेयर कर दो कि हरियाणवी भाषा म्हारी। म्हारी है, म्हारी अपनी बोली है, माँ बोली है, और इसका डंका बजा के रवांगे। अपनी भाषा। अपनी बोली, अपनी भाषा। हाँ। चलो, डॉक्टर साहब से हमने है घणी बड़ी आशा। हाँ, चलो, ठीक है जी, राम राम जी।